कर रहे हो आप? भैया, काम कर रहा हूँ भैया। क्या काम कर रहे हो? कितना कमा लेते हो एक दिन में? 300 कमा लेता हूँ भैया। 300 कमाते हो, क्या करते हो 300 को? जियो का रिचार्ज करवाता हूँ। तो दोस्तों, हम लोग आज तीजराम से मिलने आए हैं और तीजराम आज क्या बोलते हैं। तो भाई बताओ यार, इस साल पानी कहाँ गिरेगी ज़्यादा? हमारे गांव में गिरही भैया। अच्छा लगता है। तुम्हारे गाँव में से का चीज से पानी गिरही भाई? तो बादर ह तो हमरे घर मेरन हे भैया। आय? बादर ला सब चीज खवाथों पियाथों मैं हा गा। हमरे घर नंग गिरथे पानी। अच्छा, मतलब तहीं खवा देते गिरथे। हाँ, वही ला। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। खवाथों पियाथों गा। सुन सकते हैं, इन्हीं के गांव में पानी गिरता है। वैसे गांव कौन है तो? पाली भैया। पाली। पाली जंगल इलाका है, तेकर सेती कहाथे पानी गिरथे, है ना? हाँ, चारा वारा भी खिलाथन ना भैया। बादर ला? हाँ, घास फूस सब खिलाथन ओती। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।